जगद्वन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रय गुरु तु जना जगद्वन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रय गुरु तु जना अनन्यभावे शरणागतमि भव भय वारण तु सना कार्तवीर्य यदुपरशुरामहि शिभुरिचन्दन पण्ढरि सन्ध्या सागरि तुम्हि जना करुणि भिक्षा कर विरभोजन पाञ्चालेश्वरि तुम्हि जना तुळजापुरि कर शुद्धि ताम्बुल जपोनी मौन धर्यले तुम्ही बंधनी जननी सुखविली तुम्ही सुखवि चतुर्थाश्रम जीर्णोद्धार तुम्ही तु कृष्ण सरस्वती

गुरु तु ब्रह्म मुहूर्ति सङ्गमस्थानि अनुष्ठानी रत तु जना पडिले तीर्थे वर्णित तुम्ही जना आठ हि भिक्षा केली दीपवाळि दिनी तुम्ही जना भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिधले तुम्ही जना निमिष मात्रे तन्तुक नेला श्रीशैल्यासी तुम्ही जना अवद मिले गर्व हराया तुम्ही जना साठ वर्षे बांधि सिधि धले पुत्र ही तुम्ही जना कृतार्थ केला मानस पुजनी नर केसरी गुरु तुम्ही जना माहुर चासति पति उठवोनी धर्मकथियाला तुम्ही जना रजका जायवन

जगत्वन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रय गुरु तु सना जगत्वन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रय गुरु तु सना अनन्यभावे शरणागतमि भव भयवारणी सना कार्तवीर्य परशुरामहि भीषण अवतरता गुरु तुम्ही जना बालोन्मत्त पिशाच वृत्ति धारण करता तुम्ही जना स्नान काशी पुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्ही जना करुनी भिक्षा कर वीर भोजन पांचाळेश्वरी तुम्ही जना तुळजापुरी कर तांबुल नित्रामा ॐकार जपोनी मौन धर्यले तुम्ही तना मौजी बंधी वेदवदूनी जननी सुखविली तुम्ही तना चतुरथा आश्रम जिरणो धारा आश्रम घेवूनी तुम्ही तना कृष्ण सरस्वती सद्गुरु वंद

सज्जना भिक्षा ग्रामे करुणी राहता माध्यान्ही मठ तुम्ही जना ब्रह्म राक्षसा मोक्ष देवुनी उत्थरिले मठ तुम्ही जना वांझ महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ठ गुरु

भोजन दिधले तुम्ही तु निमिष मात्रे तन्तु श्रीशैल्यासी सायं देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्ही तु चाण्डालामुखि वेद वदविले गर्व हराया तुम्ही ना वंशे वांझि धले कन्या पुत्र ही जना कृतार्थ मानस पुजुनी नरकेसरी के सरी गुरु तुम जना माहुर जासति पति उठवोनि धर्म कथियला तुम ही जना रज का जायवन राज उधरिला गुरु तुम ही जना

दिगम्बर दत्तात्रय गुरु तु च ना अनन्यभावे शरणाङ्गतमि भव भयवारण तु च भव भयवारण भव भयवारण